कि काला कातावा के लड़की काला जादू जाने ली सन तो रुक रे छिना का हो सवतार माय के हाय देखला गरे नहीं ह अपन लइका बियाह खातिर दई हो छिना कच के लइका होकबे ना करे तू बाजिन तोर माय बाजिन तोर पूरा खानदान बाजिन छिना काहे 4 किलो आम खाए के मन करे 4 किलो आम खल रही का बैठ का बैठ बा चल बैठ आराम से चल छिनार तोनी को होय रे देख ले स्कॉर्पियो पे बैठ के जाता है छिनार तोनी को होय घरे पापा के मिले रे पापा के दहेज में ओए दे देनी बमला के ये दे देनी ओए गरिया तोनी को होय रे 10 साल चली ना नहीं तो चल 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 चलू पिटाई क्या तू तोरे में के कोड़ दे बा देखना रेल दे पे छिनार कहीं के आम का चटनी sama बहिन भेजो ये हो बियाह शादी में सब मिल रहे का रे ए जे पानी होकर को दसान में रत रहो हसुआ देखा तो ओए हसुआ से 4 टुकड़ा कर के सिमरी रमरान में अरे जा जा तू जा सिमरी रमरान में कस दे वो सब रुक तोरा का भी का रे एजन बानी काहे बोला तारी मगर है काहे बोला तारी हाय देखो 1,80,200 में 4 रुपया कम है कब होई हो तो निके चमसाइसन छिनार कहीं के चलो हो चल बचल जाओ वो तो अपन हम पापा के गाड़ी देबो हमको हम ना हो तो काहे आराम से चल ओकर लइका नहीं के ओकर कामा होखा के बात हम चिल्ला कर हम गोस रहम गफलौती बानी उनकर लेखा का उ का भाई लाग जी नजर ना तो बानर लेखल पैदा हो जाई नजर लगाइबू तोर माय के चंद ग्रहण लाग जी तोनी के जिंदगी में रे पूरा 15 दिन में चंदा मामा जितना कटाला अपन घर ही जुटावे नी एक दिन बोले को गोल सरिया देबे नी हम है हो गेल का गरिया लल्लू केकरा के बोल ले ना बता ले ना हम चुप बानी हम इतना बोलते हैं कहां के हम काहे बोलब हो चल बैठ हमके डॉक्टर मना केले बा हां डॉक्टर मना केले चल बैठ सुना ना पानी बोतल बा पानी के बोतल हां मन कता ओइ में मुत के तो सास में पियाई भो ओए पनिया मैंगो जूस समझ आके चल बैठ चल तोर माइक बता कजो अरे बैठो रही केरा के थम पबो मल के बैठो रही केरा के थम एकदम चुपचाप रह एकदम चुप रही हां प्यास लग जाई हम बोलते ना कि ना बोलिए हमको भूखल बाइन चुप होके वाला हां सुनो ना हां हम अपन गांव में ना जाइबो हम अपन जाइब अपन गांव में हम से एक ही पैसा अरे हम ना जाइबो ता संग हम ना जाइब अरे तो का जवाब देबो ने रे माई के कौन माई अपन माई के तोर माई के हम ठीका देबो चल हई ले ले बड़ू लई क्या है हैं हां 9 महीना के लेका रंगीलावा ठीक है रंगीलावा ओकर नाम रखल बहुत ठीक है बहुत बढ़िया नाम रखल बड़ू दुगु रंगीला दुगु तने कर के तोप के रख नजर तोप के रखो लइका हो त ना बिया तब न का कपड़ा पहनाइम हो गछुनी लौकता पहना दियो बे चल बैठ रुक हट ने ए सुनो बामल हां बोला घर ले काम के जात तो का करे घर का करल जाई हां एगो तो पहले है सरिया ली ह एकर बाद जोन कल जी तोन कल जाई छिनार घर जाते जाते सास में हम गोर दबैहन छिनार गोर दबैहन गोतिनी दबाई छिनरी सवती आइल भी एगो चल चले हो गइल हो चल अब ना बोला चली चल अब ना बोलबी ना चुप बोललू तब देखा तो चप्पल ना है ओ सब चप्पल हमरो बा महंगा हो चल देख ला स्कॉर्पियो चल रहा ढेर बोलत यार गाड़ी चलता एकदम मुंह बंद कर मुंह तू कुछ ना बोलबी अब अपने बोलवाई कत हो हमरा से बोला चल चुपन बन चल कुत लाले लू कुकुरा रे कुकुरा देख ले गांव जाते बतावा है दिन चढ़ गइल है अभी तक खाना वाना ना मिलल बुढ़िया ढेर न ठीक का ए बूढ़ी गोइलू हो संग हमरो को ले चलत हई दुख ना देखे के पड़ी हैं बताओ तारा याद में हई पाठी के पाठा को देनी रोज हमरा बुझाए त कि 2 घंटा लेट से भोजन मिलल कबो नहीं मिलल तू ढेर न ठीक रहलू ह कहां पियाई बाड़ी रे आय आवा ए माइता ए बचियो का हजी मार भोर चिल्लाए लगनी
भोजन भोजन बे अभी सूत के उठा तनी भोजन कहाँ से बन जाई? सूत के उठा तरी यह बेरा हाँ तो जा ये दादा जा तहरा से ढेर निक रहल हिया हऊ हमर भेज देल बड़ू ओकरा के नैहर पागली पतो ही हमर पागल बियौ लोग कहत पागल पागल बियौ ढेर कतना बढ़िया तीनों बेर देत रहे देखत ना रहनी। तारा से ढेर बढ़िया रहल हिया काचे पागल देतले मिल त जात लो ना टाइम से हाँ खूब मिलत रहो का एक जना का पलंग तुड़े के मन करत रहे तो गोल ना बनली गोल बन न लिया वे। अच्छा लिया बे हाँ पलंग तोड़े के मन करत रहे तो हाँ तू कौन ची करत ताड़ू हम हाँ, तो खाना सुतल बनाए के रहनी। बेरा बज तभी का सूत के उठो तड़ू तो हमार भतार कमाता विदेश तो हम ना 12 बजे सूत के उठम त के उठी गोल बे ना बारन लेके आवे। अच्छा। देखो तनी बनाए खियाव तड़ी तीनों बेरा तो हां हम खैला बिना मर जाई मुआ की का करम जाके बनाई हम बनाई अब बनाई तो तनी ज्यादा बना देम हमहू खा ले एबरा हो सकी त आई छोटा की ओहो खाली। हे भगवान यार मुही होय भाई बकरा बकरी पोस देले बानी मैं चिल्ला के बकरी पर जाई हम मत काहे मत जई ह ना बैठ तू बैठ रे का तोरा का ना बोलनी यार बैठ रे बकरी के बली हम मैं हग मुत के महकाव तड़ी सा तू साफ कर तू झाड़ा तरू खाना बनाइबू कि ना बनाइबू तोन बताओ हमारे से ना बनी हां त जाते नहीं हम चोखा अब छोटा की होइबे करी देखत ना बनी अब हमारा भूख लगल बा हम जाते हैं चोखा भात बना के खाए तो हमरो को बना दे देख काई लाई क्या है देना आ गइल छोटा की चल तो दे गेटा खोली ए जे रही हम खोल के ले आओ तनी चला ना खोल के खाले चला ना बताओ ससुरा आ गई नी छिनवा एगो केरो ना खेल समके बोला माइक बोला अरे सत भतरी खिलाड़िया केने मारो हो छिन रो आओ भर अस्ति कचर क के हमर माथा दुखवा देली। बोला हमने बोला आओ भौजी आ गइलू हां हां आगु मिलैलू नैहर के यार से अरे छिनरिया के मिलके बाबूजी हो बचाओ अरे आओ बुढ़ा आओ रे ढकने सारवा के दाम दा अरे बचाओ लिया एही बिना उत्पातर रह भाई खैला बिना हम देखला हपाची के नाइल बाप पा देलो ना अरे पैसा उतर पाची पहले उतर तेल भरवैला हवा तेलवा आ ढीड़ लेके आ गइलू के कर लेका होके के बहु लेका अब गए जा तो देरी ना तले हाथ ना ढीड़ निकल गई काहे नहीं कली जे खाई पी मोटा ना हो बचाओ भाई खैला बिना प्रणाम जी हैं हमारा के खैला पर खोनो आ तू गोड़ लगलू क्या भौजी ए भाई विदेश के कमाई के ह देख ल अरे ठीक बा कमाई के है सुना एगो गाना गइले रहे भतार चांद के पार तो हई बन गइल ह चांद के पार पो हां हम लोग की गिंदा चांद के पार के ट्रेन तू गोले रे पता काटा अरे खाइबा खेसारी के बर्थडे मनाओ तो छिन रो जब देखत अब तोरा के तू जमीन पे तू पर ले जाई काट गरह पर हे हां की रख थम वाला चल हम पर चलबी हां चल तब ए तक का दे ले कइल नु बड़ू के कर ह ए काहे ना खियावत रहो बाबूजी के का खाना ना खेवत रहनी असही का खाड़ा बड़ 4 दिन दोबारा आ गइल हां दोबारा आ गइल ए अरे न ते दुगलवा हाय देख ले का बात दोगला ससुरे का प्रणाम कर तू प्रणाम कर जुगे के कैसे पुपसा हूं मैं जुगे के नहीं साला ना बाबूजी करहियो खेल हां ना ठीक बा बचिया ना ठीक बा हमें ला सर 4 दिन से लगे हम हाथ दुखा गई का के बरे तो रोई कर को रे हां एका से ना खाए के मिलत रहे लगैले रही त हमरा के का करने मिलत तू जवन कहत रही तवन लिया देत रह ए भाई एक महीने में हाथ ना 6 महीने के ढेर कहां से निकल रुको ना अरे तोर लइका ना के बा अभी ए छिनार पके नहीं के साल हो गए अभी एगो ओ ना बियली आ तले 1 महीना गइली नहीं हर तो 6 महीने का लइका होके के रह जाई के तरह के भूसवन भेज देत रही त हम अकेले ही सुतत रही तब करे दोगलवा चल अबू भीतर के जे ना टंगे मैं पास लिया वो दाल दौरा तब न जाएंगे जी तहरा के एगो मुंह से ना न बियलू आले के आगल गो मछी ठूस के आ दाल दौरा मंगाई ले घरे हो चलो मामा में के खिला बिला कॉल जाए चलो हमरा का मत ले जाओ चलो हो जा चलो ना महीना नहीं हर मना कोलियो खेला बेला अब खेला बेला करो तड़ू चले बुझाता अरे रो रे कैसा लेकर रे सारे बुढ़ी बाबूजी के साथ तू चलो का करबो हिप काट के आगल बड़ू पत्ती से कट नहीं पत्ती से आगल बाल का कच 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 कुछ खिला नहीं तहरा गोवे के तो तू सुधार जी चले बाबू के बुढ़ऊ कहत रे क्या कहती रे अरे घटिया वा चुपचाप लो हबे घटिया हां तो बुझा तो भसुर हो घटिया बोल के
बस घर आ पेलूस पर रुक जा अब ना फिर अब घर में रोज होई अब ना शांति से रहिलो एही बिना ना उपादर रह नहीं हो एही ना का कर ठीक ई ठीक ढेर ठीक बिया है कर से ढेर ठीक बिया लो हां लो हमार भतार कमात विदेश देखो जा चलो बियाह कइलो नु